कौन कहबा पे चाहछु मु कौन कहबा पाई जाउची हाँ जानी छ कौन सुनिब ना निश्चय तो पाई साथी रे ए जीवन जाऊ बीती रे अच्छा ए सुनेछ ना नाइ म तो पाई साथी रे ए जीवन जाऊ बीती रे ओ तो पाई साथी रे ए जीवन जाऊ बीती रे तू कहिले संज आसिब तू कहिले सकाळ हब सुरुज उइब राति रे तो पाई साथी रे ए जीवन जाऊ बीती रे ओ तो पाई साथी रे ए जीवन जाऊ बीती रे ए जीवन जाऊ बीती रे छिली दे मोरी भाती अथे लागलानी तू एठी को मो सामने रे छिड़ेता काट कर चुका है वाह मोला की रे लटकी जाय चना जे वाह ए बाबा का हो चका है मोची हीरे नठिया उठी दीचो से हां छापसे मोर देखा जे मोर मोरा फाटी गला पर हुचा का करू चगायुटा भाभी कुछ लट गला पर लटकी जैसे सर ई बटन गोटक दे सर तू फाल ही गला पर हुचा हुचा तमे मने हैं का हुचा ओठा लटकला पड़ा लटकी देखे वर्षा हुचे बाढ़ छाड़ा गाए मोला नकरे सोले छासी रोपा ठर देखा छे मोरी गला पड़ा ये टुकिल का भी लाश शर्म नहीं है ना खाने की भी लाश शर्म नहीं है वाह मोर टोटी सुखी गला ना पूरे जग जाक नहीं देखे ना बुआ केते
କେନର ଭୋକେ ସଇଚରେ ସଲେ ଲଲିପପ୍ ଚୁଲା ପୁରା ଚୁଚ ନେ ଓ କୁଆ ମନେ বড় লোকটা খাড়া হিতে আর তুমি মনে দেখে না তা কে করছ গায়ে পুরা মোর ডলের সব ধান খর খরাই করে কেনতা হি গলা না কে করুছ গায়ে এ পিলা ছাড়ছি মুড়ে জীবন গলা পরা মোকে রেখানে তো রফা ঠেক মুড়ে মারি দেবে দেখ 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 তুই মরে যাবু হুচন গা पवन भी नहीं सोमवार रहना पड़ता है ना बर्जन तापवा रोफाटा तना पार पले यासी चे पछे देखा ना तना पार नहीं जीवन से अंति करी तम के रोड लागी छे ना बोले बोले ये मने मलाई ना ये मने जीता नहीं है ना मलाई ना मलाई ता कर मुड़ नहीं हलवा कर गोड़ नहीं हलवा कर किसी नहीं है बार खत्म पूरा खत्म काम नहीं कर मोर माछ मरी जीवा छड़ा रे बुआ रास्ता छड़ा ए ननु ए माँ कुछ ना कर কাকাশ্রী বাঘা রঙিন রঙ্গমঞ্চটা সাজিছি আজি গোটায় প্রেমর বৃন্দাবন দেখিলে কাকাশ্রী বেলাইটা আখি বুঝি বুঝি রস পিউছি ভাবুছি তাকু কে জানি কেহি দেখে নাহান্তি আবে শালা মেঞ্চর শালা কুকুরটা হেই औकात भूली जाऊ छुबे अबे के बे तू साइलेंट है जा ना ना कौन करिबो ना हेले कौन करिबे कौन करिबो बे एमिते तो फ्यूजटा उड़ेबी ना मोर फ्यूजटा सला चलिबू कर आलुओ देबा पाइबी तते समय मिलिब नहीं प्रथमे से फ्यूजटा उड़ेबा पाई टेंशन नहीं टेंशन नहीं तारा दरकार সেই তম্বা তার কো ছিলে সে তো তার ফিউজ উড়ে পারিবো আবে বৃদ্ধ রাজা দেবরাজ রাজা নিজে রখিছন্তি মতে এই রাজশ্রীর বডিগার্ড করিবা পাই
ଆଉ ତୁ ଶଳାଟା ସେଇ ଅଇଟା ଖିଆ କୁକୁର ହେଇ ପଡ଼େ ତୁ ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କଟା ବାନ୍ଧି ଦେଇଛୁ ଏ କାକା ବାଘା ଏଇଟାକୁ ମରଣ ଯନ୍ତ୍ରଟା ପୁରା ପାଖକୁ ପାଖକୁ ଡାକୁଛି କାକା ବିନା ସକାଳେ ବିପରୀତ ବୁଦ୍ଧି ବିନାଶ କାଳରେ ବିପରୀତ ବୁଦ୍ଧି। ହରେ ହ କୋଉ ବିନାଶ କାଳ କରିଦେଲୁ କେବେ? ଆଉ ତୋର ସେଇ ପ୍ରେମ ନିଶାଟା ନା ପ୍ରେମ ନିଶାଟା ନା? ଏବେ ମୁଁ ଛଡ଼ଉଛି ର ତୁ ମତେ ଛଡ଼େଇବୁ? ଅପେକ୍ଷା କର ଦେଖିବୁ ପ୍ରେମ କଲେ କେତେ ଭୟଙ୍କର ପରିଣାମଟା ବସିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ ସାଇଲେଣ୍ଟ ହେଇଯା ତା ନହେଲେ ନହେଲେ তো তন্টি কড়া করে তো রক্ত পেয়ে যাবে ରକ୍ତ ପିଇଯିବୁ। মরিষণ হবে ଆବେ ମୁଁ ଥଣ୍ଡିଆ ଛୁଆને ଯଦି ଯିବି ମୋ ରକ୍ତ ପିଇଯିବ। নাম ଅଛି ବାଘା ରାଣା ସେଇ ଭାଗକୁ କେମିତି ଶିକାର କରିବା এই তোমার তো ঠিক ভালো ভাবে জানা আছে अबे जब सिर तो कदम पीछे लेके जाता है अच्छा तो लोग उसको कहने लगते हैं कि वो डर क्या के कहते हैं चला उसको? गया लेकिन वो डर के जाने वाला नहीं है अरे अच्छा पंजा मरने के लिए এ বাঘা বাঘা রে हाँ काकाश्री দেখুଛୁ কন্টি তাহলে কারণ বড়া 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 আরম্ভ করিবে আউটকে বড়া দে যথা আজ্ঞা মামা অপেক্ষা কর এই মূর্খটাকে উপযুক্ত শাস্তি দেই নেই যাবি রাজা রাজেশ্বর দেবরাজ পাখকু হ্যালো দীপালি কোন দেখুছলো বড়া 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 কাকাশ্রী এই মেঞ্চটাକୁ ଦେଖିଲେ ଦୟା ଲାଗୁଛି ତେଣୁ ଏ କାକା ଏଇଟାକୁ ମୋ ଆଖି ସାମ୍ନାରୁ ନେଇଯାଅ ଆଉ ତା ନହେଲେ ତାକୁ ଜୀବନରୁ ଶେଷ କରିଦେବି ନେଇଯାଅ अरे चले चले चले
ମା ହଁ ବାବୁ ଅତି ଶୀଘ୍ର କହିଦିଅ କଣ ନେଇଯାଆନ୍ତୁ ରାଜଶ୍ରୀକୁ ତାଙ୍କର ଶୟନ କକ୍ଷକୁ। କହିବି ଆଉ କଣ ହଁ ମା ଝିଅ ସାଥୀ ହଇତେ ଚାଲିଗଲେଣି ଆଲୋ ଶଳା ଶଳା କୁକୁର ପରା ଭୋଗି ଚାଲିଯିବେ ଆପେ ଆପେ ସେ ହଁ ବାବୁ ହଁ ଚାରି ବାଟକୁ ସେଆଡ଼େ ଚାଲି ଯାଇଛି ରେ। ମୋ ମାୟା ମତେ ଅଗୋଚର ଆଉ କାହିଁ ଜାଣିବ ସେହି ମୂର୍ଖ ବୈତ କୁମାର। ଏ କାକା ବାଘା କେମିତି ଲାଗିଲା? ଭଲ ଲାଗିଲା ରେ ଭାରି ରୋମାଣ୍ଟିକ ଲାଗିଲା। ମଜା ଲାଗିଲା ରାଣା ବଣା କଣ ଆଉ କଣା ସହ ହାତ ମିଶାଇଲେ ଜମାରୁ ଭଲ ହୁଏ ନାହିଁ। ଏଥର ବାକି ରହିଲା ସେହି ବୃଦ୍ଧ ରାଜା ତାକୁ ଦରକାର ରେ ବାଘ ହଁ ତାର ରାଜା ମୁକୁଟ ରାଜ ସିଂହାସନ ଆଣି ତୋତେ ମୁଁ ଥୋଇଦେବି ତୋ ମୁଣ୍ଡରେ। କଣ କହିଲେ? সেই সুবর্ণ হীরা লীলা মূর্তি মাণিক্যরে ঘোড়া সেই সুবর্ণ রাজ মুকুটটা এ দীপালি ହଁ ବାବୁ ମୁଁ ହେବି ରାଜା ରାଜେଶ୍ୱର ଆଉ ମୁଁ ହେବି ମହାରାଣୀ ଓହୋ ହେ ପୁରା ବିୟୁଟିଫୁଲ ନବଲି। ହେଲେ ଯିବା ତାହେଲେ କାକାଶ୍ରୀ କାଳ ବିଳମ୍ବ ନ କରି ବାହୁଡ଼ିବା ମିର୍ଜାପୁର ରାଜ୍ୟର ରାଜ ଦରବାରେ। ବାଘ ଶୁଭସ୍ୟ ଶୀଘ୍ର। ଠିକ୍